जय जोहार संगवारी हो, मैं पेटला आपके स्वागत करथों फेंकूचंद न्यूज मा। और आज हमन देखत हवन कछु न्यूज व्यूज मिल जाही त, वैसे दिखत नहीं कोनो। ये सुकड़ा हड्डी, एती यार, एती, एती। मास्क ला उतार बे। तै तो दाऊ वही मोला चिन्हे चिन्हे लागथे, कहाँ मेर देखेंव तोला? अरे तै तो गोबर बिनने वाला आदमी। नो गा, मैं ह कहाँ, कोन ला गोबर बिनने? तै तो गोबर्रा टूरा हस गा। नो हँव मैं ह। ओ पाइपलाइन रोड में देखे रहेंव गोबर बिनत तोला, बोरी बोरी धर के, एक झन अउ तोर संगी में साथी रहिस। हाँ, वो बहुत दिन हो गए नहीं, आजकल नहीं बिनत। त कइसे वो काम ला छोड़ दिया? हाँ, छोड़। काबर छोड़ दिया गा? पुलिस के तैयारी करत हन गा आजकल हमन। ऐसे पुलिस तैयारी करत हे? तो? ये तभे तैं एकदम दिखत हस पूरा फाफा हड्डी हो गया है। हाँ गा, पूरा दौड़ दौड़ के पूरा खाए पिए ल छोड़ दे। ऐसे त का होइस तोर पुलिस भर्ती के? पुलिस भर्ती चलत हे, लेकिन का वो पेपर ऊपर ल रोक दे सारा मन। पेपर रोक दे? कोन रोक दे? अच्छा, हाँ, सरकार हा? हाँ। ऐसे? त नहीं निकाले तो ओकर बाद? नहीं निकालत हे। ऐसे देखा त संगवारी हो, छत्तीसगढ़ सरकार ह पुलिस के भर्ती ल स्टे लगा दे हे कहत हवे। तेकर ले ये लड़का ल देखा, कुपोषण के शिकार हो गए लागत हे। देखा त कतका सुखा गए हे। ले दाऊ, ले जा, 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 जा। त हमन देखत हवन त ये बहुत अच्छा न्यूज मिल गए हमन ला। चला वो आगे रास्ता में खोजत हन, कहूँ मेर अउ न्यूज मिल जाही, कोई अउ बेरोजगार आदमी मिल जाही, तेकर से पूछबो ओकर का प्रॉब्लम हे। ठीक है, तब तक ले बने रहा संगवारी हो। चला, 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 चला। ए, गाड़ी निकाल रे कैमरामैन, चल गाड़ी। अरे, देख, भैया आथे यार, पढ़े लिखे लागथे ना। बेरोजगार का, रुका, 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 रुका। आगे का, काबर रुकवाथे? अरे, मैं तो एकर बर रुकवात हूँ। सबसे पहले तो मैं बतात हूँ, मैं ह पेटला न्यूज रिपोर्टर हूँ फेंकूचंद न्यूज से, ठीक है। और मैं ह अभी सर्वे करत हूँ कि हमर छत्तीसगढ़ मा या छत्तीसगढ़ से बाहर कतना झन बेरोजगार आदमी किंदरत हवे। तो तैं बेरोजगार हवस के नहीं? हमन बेरोजगार हन गा, पूरा बेरोजगार हन। ए, वो तो देखे के लागत हे, अखन बेरोजगार हवस। का करिया, पूरी स्थिति खराब है। ऐसे? हाँ। तो अपन का चीज के तैयारी करत रहत जो ओकर अभी तक? हमन तो स्टेट के एग्जाम में होही तो पुलिस के करथन, हाँ। सेंट्रल के होथे तो एसएससी के, रेलवे के, सबके करथन, लेकिन बस तैयारी करते रह जाथन। हाँ। ना एग्जाम होय, ना कुछ होय। तो आपमन प्रॉपर का चीज के एग्जाम के तैयारी करत रहे? प्रॉपर तो हमन एसएससी के करथन। एसएससी करत रहे? एसएससी के करथन। अच्छा, कतना साल लगा है एसएससी में? एसएससी में अभी तो बस 1-2 साल ही लगे हैं, लेकिन 1-2 साल बात ये नहीं है, बात, हाँ। स्थिति खराब है। ऐसे? अभी पहली के 4 साल पहली के ज्वाइनिंग होत नहीं है, हाँ। 3 साल पहली के एग्जाम अटके है, तो हमन आगे जाके देबो एग्जाम, तो ओकर का के भरोसा कि होही कि नहीं? ऐसे? ये टेंशन है सबसे बड़ा। ऐसे? ये टेंशन। ये बड़ा व्यथा है। हाँ। कैमरामैन एती आ तो। त जैसे कि आप मन देखत हव, हमर ये भैया ह बतात हवे कि 2 साल एसएससी एग्जाम में लगाए हव और इतना मेहनत करे के बाद भी सरकार ह एग्जाम नहीं करात हवे। त हमन जानना चाहत हन कि हमर जो ये बेरोजगार भैया हे, ते मन का चाहत हे गवर्नमेंट से। चला आवा पूछन, जल्दी आवा, जल्दी, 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 जल्दी। आप मन का चाहत हव सरकार से? देखा भैया, हमर एकेच मांग है सरकार ले बस, वो अपन काम ला ढंग से करे। काबर कि ओकर काम एग्जाम लेना, तो, हाँ। एग्जाम ले, ओकर काम है ज्वाइनिंग देना, तो, हाँ। ज्वाइनिंग दे, ओकर काम है पेमेंट करना, सैलरी देना, तो सैलरी दे। हाँ। अतके जो ओकर काम है, वो चुपचाप करही। हाँ। हमन के काम है पढ़ना, हमन जाके एग्जाम देबो, पढ़ के एग्जाम ला फाइट करके निकालबो। हाँ। अब वो अपन काम ला करत नहीं है, हमन अपन काम ला कैसे करें? ऐसे? हाँ, हमन 2-2 साल तक जाके बस बैठे रहन का, पढ़त। हाँ। अगर हमन ला एमा कुछ दिखी नहीं अपन भविष्य, तो हमन कुछ अउ काम करबो, कुछ अउ देखबो। हाँ। लेकिन वो तो एग्जाम ला लेतेच नहीं है वो। हाँ। लेतिस, पता चलतिस कि हमन एकर लायक नहीं है, हाँ। अउ पढ़ना पड़ी। तो, हाँ। हमन का करते हैं कि तैयारी करते हैं, हाँ। या तो नहीं सकते हैं, तो दूसर काम करते हैं। बिल्कुल सही। हम 3 साल ले बैठे हैं एक ठो एग्जाम बा, हाँ। 5-5 साल जेकर में लगत है टाइमिंग। हाँ। का मतलब एकर? कोई मतलब नहीं होता। कोई मतलब नहीं। हाँ। तो वही बस हमन मांगना चाहते हैं कि, हाँ। सरकार ध्यान दे बात में, वो, हाँ। अपन काम ला करे, नहीं, हाँ। तो अगला चुनाव में हमन भी दिखा सकते हैं कि, हाँ। का होने वाला है। बिल्कुल सही। युवा शक्ति ले जानता सब। बिल्कुल सही। बस। और ऊपर से एक मोर रिक्वेस्ट और रही, जैसे, हाँ। तुमन अच्छा न्यूज वाला लगा था, हाँ। बाकी न्यूज वाला तो कुछ दिखाया नहीं हमारी स्थिति के बारे में। हाँ। तो मैं चाहता हूँ कि सब न्यूज वाला मिल के ये स्थिति ला सामने लाए। मतलब ये एक कदम, एक ठा इनिशिएटिव उठाए। इनिशिएटिव जरूर उठाए। जरूर उठाए, है ना? हाँ। तो एकर साथ साथ मैं एक ठो क्वेश्चन आप मन से करना चाहता हूँ, जो अभी गवर्नमेंट हा प्राइवेटाइजेशन करत हे, जितना भी है, ओकर बारे में आपन का सोच रखत हव? का ये सही है कि गलत है? मोर हिसाब से तो यह गलत है। काबर, अच्छा। कि इंडिया की स्थिति देखिए तो, हाँ। यहाँ इंसान ला गवर्नमेंट जॉब की ज्यादा जरूरत है। ऐसे? क्योंकि यहाँ अगर आज एक कंपनी प्राइवेट होत है, हाँ। कल के दिन में कुछ घोटाला होत है, तो, हाँ। सरकार कहत है कि, हाँ। एकर जवाबदारी हमन नहीं लेन। अच्छा। लेकिन अगर ये गवर्नमेंट रही, हाँ, हाँ। तो ओकर जवाबदारी वो लोग लेना पड़ी। अच्छा। जैसे कि अभी फिलहाल में, अभी हाल ही में हो रहिस, यस बैंक के हो रहिस, हाँ, हाँ, घोटाला। हाँ, हाँ, हाँ। तो वो घोटाला में सरकार कहत है कि हमन का करबो, ये तो निजी बैंक है। बिल्कुल सही। हाँ, तो, हाँ। एकर बर हमन चाहते हैं कि एक तो रीजन मैं बता दूं, हाँ। गवर्नमेंट करे के, काबर, अच्छा। कि गवर्नमेंट जॉब में जानता कि सिक्योरिटी रहती है। बिल्कुल सही। ठीक है? हाँ। एक घर में एक बंदा का गवर्नमेंट जॉब है, तो, हाँ। पूरा घर के स्थिति सही रहती है। हाँ, बिल्कुल सही। तो ये बहुत जरूरी है। हाँ, हाँ। प्राइवेट करके सरकार अपन फायदा बस देखत है। हाँ। वो हमारे बारे में सोचत नहीं है। अच्छा। तो ये बहुत जरूरी है कि ये लोग ध्यान दें, अच्छा। प्राइवेट नहीं करना चाहिए। अच्छा, हाँ। तो ये आप मन के हिसाब से पूरा सरासर गलत है जो प्राइवेटाइजेशन होथे। हाँ। बिल्कुल सही बोलत हव। तो ये है हमर देश के नौजवान बेरोजगार, देखत हव आप मन, है ना, और महू बेरोजगार हूँ तभे ये काम करत हव, आप मन सोचत होइहा, है ना। तो चला आगे हमन अउ हमर संगवारी मन से पूछत हन, ओमन के का राय है एकर बारे में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, टाटा।